बहू, ए बहू, एती आ तो। अच्छा। हाँ बाबूजी, आत हँव। का होगे बाबूजी? बैगन। छोटे लाल कहाँ गे हे? ओ तो खेत डहर कांटा बिने ल गे हे। आषाढ़ ला लगे 15 दिन होगे हे, पता नहीं धान कब बोआही ए साल। बाबूजी, ओ दे आगे तोर बेटा ह। छोटे लाल, ए बेटा छोटे लाल। हाँ बाबूजी। सुन तो, मैं का कहिथँव। का होगे? आषाढ़ ला लगे 15 दिन होगे हे, पानी तो गिरत नहीं हे, धान ए साल कइसे बोआबे? बाबूजी, मोर हिसाब ले ए साल पानी के ठेका बद्री महाराज धर ले हे, ओला पूछ लेथँव। तोला पूछे के रहिसे त पूछ नहीं लेते। सब दिन गोड़ म पाँव लटका के बइठे रहिथस, अब पानी बरसही त लुका के बइठे हस। बहू, एला तो मैं समझा समझा के थक गेंव, पर का करबे, पटरी तो उल्टा दिशा म चलत हे। तुमन नहीं जानव गा। अच्छा। आजकल के महाराज मन सब बता देथे, कब पानी गिरही, कब छोड़ही, एला अपन विचार म। चल ठीक हे, मैं बिरजू पंडित घर ले आत हँव। ठीक हे बाबूजी। हे भगवान, ए पानी कब गिरही? आषाढ़ ला 15 दिन होगे लगे हुए, अभी तक ले एको कनी पानी नहीं गिरत हे। ए साल का होही, भगवान जाने। इही डहर आवत हे, तेन ह तो रामलोचन भैया जइसे लगत हे। इही डहर आबे रामलोचन भैया। बैगन। कइसे जी बिरजू पंडित? बइठ ना जी रामलोचन। लेकिन हाँ। एक सेकंड। देख रामलोचन, हमर कुआं के पानी हर तो सूख गे, अब धान ला बोआहूं का चुल्लू भर पानी म? तोला कभू खेत म पानी सींचत देखे नइ हँव, तोर भाग म सिर्फ तर्क हवय। ए साल आधा आषाढ़ बीत गे, पर पानी गिरत नइ हे, भगवान जाने ए साल का होही। ठीक कहत हस पंडित, देख तो विचार के, कब पानी गिरही तेन ला देख तो। ओ दे देख रामलोचन, तोर बेटा आवत हे छोटे लाल ह। ए बेटा छोटे लाल, इधर आबे रे। का होगे? बड़ा जल्दी जल्दी में कहाँ जाथस बेटा? बैगन। अरे का बतावँव कका। का होगे बेटा? लेकिन एक सेकंड। बद्री महाराज घर जात रहेंव। पानी कब गिरही तेला बिचरवाए बर। ले ठीक हे बेटा। बैगन। हव कका, चलत हँव। चल ठीक हे बिरजू भाई, अब मैं भी चलत हँव। ले ना, थोड़ा देर अउ बइठ ना, उसके बाद महूँ चल देहूँ भाई। बैगन। हरे राम हरे कृष्ण। कैमरामैन जल्दी फोकस करो। अरे ये तो छोटे लाल जइसे लगत हे, इही डहर आवत हे, का बात हे? महाराज जी राम राम। राम। का होगे छोटे लाल, बइठ। देख तो महाराज जी, विचार तो। काला बेटा? बैगन। देख ना महाराज जी, आषाढ़ लगे 15 दिन होगे, पानी गिरत नइ हे, उही ला विचार दे कहिथँव कब गिरही ते। ठीक हे बेटा, विचार के देखत हँव। कैमरामैन जल्दी फोकस करो। बुध के बाद ग्रह नक्षत्र दिखत हे, अंधाधुन पानी गिरही। चल देखत हन महाराज जी, कब तक पानी गिरत हे ते। दोस्तों, का बद्री महाराज के बिचारे म पानी गिरही अउ बिरजू पंडित के सुक्खा कुआं म पानी भरही, या रामलोचन के खेत म कभू हल चल पाही कि नहीं, एला देखे बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला ऑल म सेट कर देहव, ताकि हमर अवइया वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला सबसे पहिली मिले। अउ अगर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही त वीडियो ला शेयर करहव, लाइक करहव अउ कमेंट म अपन नाम जरूर टाइप करहव। धन्यवाद।